तव्हां सां ॿी अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं। हैदराबाद जे ख़ानगी अस्पताल में ऑपरेशन दौरान 23 सालनि जी नारी फौत थी वई आहे। नारीअ जे वारसनि अस्पताल में एहतजाज कयो आहे। डॉक्टरनि ते ग़फ़लत जो इल्ज़ाम लॻाए पियो वञे। नूरुलैन खे ग़लति इंजेक्शन लॻाई वई, जंहिं सबबु हू फौत थी वई। नारी जे सीने जो ऑपरेशन हो जेको पूरे प्रोसेस सां कयो वियो। MS जो इहो चवणु आहे। नारी जी मौत जो कारण फौरी नथा ॿुधाए सघूं। मुकमल जांच थींदी, जंहिंजी बि ग़फ़लत हूंदी उन ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। MS जो इहो चवणु आहे। अहम ख़बर असां शेयर करे रहिया आहियूं। ख़ानगी अस्पताल में ऑपरेशन दौरान 23 सालनि जी नारी फौत थी वई आहे। हैदराबाद जे ख़ानगी अस्पताल में ऑपरेशन दौरान 23 सालनि जी नारी फौत थी वई आहे। नारीअ जे वारसनि एहतजाज कयो आहे। डॉक्टरनि ते ग़फ़लत जो इल्ज़ाम लॻाए पियो वञे। नूरुलैन खे ग़लति इंजेक्शन लॻाई वई, जंहिं सबबु हू फौत थी वई आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां लाइन ते मौजूदु आहे हैदराबाद मां आवाज़ न्यूज़ रिपोर्टर नसीर चना। जी नसीर, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल गज़ाला, हैदराबाद जी शाह भटाई अस्पताल में ऑपरेशन दौरान 23 सालनि जी नौजवान नारी फौत थी वई आहे। नारी जे वारसनि अस्पताल में एहतजाज कंदे मौत जो ज़िम्मेवार अस्पताल इंतज़ामिया खे करार ॾिनो आहे। वारसनि जो चवणु आहे त 23 सालनि जी नूरुलैन खे ग़लति इंजेक्शन लॻाई वई, जंहिं सबबु उहा फौत थी वई आहे। ॿिए तरफ़ जेको MS आहे भटाई अस्पताल जो पढ़ियल जोखियो, उनजो इहो चवणो हो त नारी जे सीने जो ऑपरेशन हुयो जेको पूरे प्रोसेस बैदि शुरू थियो। नारी जी मौत जो सबबु फौरी तौर ते नथा ॿुधाए सघूं। न्यूट्रल इंक्वायरी थींदी, जंहिंजी बि ग़फ़लत हूंदी उन ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। जी ठीकु आहे नसीर, तव्हांजी महिरबानी अपडेट करण लाइ।